यहू हे, बोलिस, बोलिस, बोलिस। या। हेलो। माला टोपी सुमरनी। सुमरनी। सुमरनी भैया, वाह भैया, वाह। गुरु ने दिए बख्शीश। बख्शीश जी। पल पल गुरु को बंदगी। बंदगी। रामा चरण नवावंव शीश। दूर गा तू दूर कर। मंगल कर सब काज, विघ्न हरन पूरा करहू, रखहू मोरो लाज। पत्ती टूटी डाल से, डाल से। पवन उड़ा ले जाए, जाए जी। भक्ति छूटी नहीं भाव से, भाव से। के बिना अकारज जाए। भैया त्रिदेव। आय। होइस, इही पाय कहिथे सियान मन ह, चलना हे ते जहुरिया सन चलना चाहिए। मोला कथे भैया ढाल, ते जल्दी आबे भाई सिंघोला ले किहिस। अब मैं सिंघोला ल अतेक दुरिहा आ गेंव, अउ आ ले हवे सोचत हे। अब मैं सारी जनता ल देख डरेंव, दुनिया भर के सब ल देख डरेंव। अब एला कहे गा, लात के देवता बात में नहीं माने। भैया त्रिदेव। कोन जी? या। भैया। या। ते भुला गे। या। या। मैं डहन कहत। मैं वहाँ लइका चिल्लात हे कहत हँव। अरे भाई। या। कह रहे बड़े भैया। जय राम भाई। जय राम जी की। भैया। ओए। आज ते भैया। हाँ। मोला कहे साक्षात गंगा के दर्शन होइस भाई। हाँ। ए जतिक सियान बैठे हे। हाँ, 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 हाँ। इही मन शंकर भगवान त्रिदेव। अरे राम, राम, राम। ये जतेक बैठे तेला भोलेनाथ शंकर भगवान। शंकर भगवान हे भाई। इनकर मन के पालगी करे लगे भैया। हाँ भैया। वाह शंकर भगवान, शंकर भगवान मन ला दसों अंगली से मोर डहर ले प्रणाम। अउ ए जतिक माता बैठे भैया, हाँ। तिही मन माता पार्वती हे त्रिदेव। ये भैया गा, इही मन माता पार्वती भैया। हाँ भैया। माता पार्वती मन ला प्रणाम। अउ भैया, हाँ। ए आघू म बैठे भाई, हाँ। ए जे बड़े तिही कार्तिक हे भैया। या, ये वाले कार्तिक ना भैया। हाँ भैया। या। अउ ओकर ले छोटे बैठे हे। नानचुन। नानचुन, तिही गणेश भगवान हे भाई। या, ये गणेश हे भैया। हाँ भाई। जय हो गणेश भगवान, तुहर मुसवा संभाले रहू भगा जी। भैया, ओए। मैं कहत रहे कुछ बात भाषण सुना देते मोला यार। का भाषण सुनना कुछ चाहत? बात सुना देते कथों गा। हार जीत के बारे में सुनबे तभी चुनाव होही। अरे तो कुछ सुना ना भाई। ऐसे? हाँ। जान डरबे। जान डारहूँ। मैं कहूँ तेरे ते जान डरबे। बिल्कुल जान डारहूँ। ले जान। त कुछ बताबे त जानहूँ। ले सुन त। हाँ, ले सुना। सुन डरे। अरे कुछ बोलबे त सुनहूँ। अरे सुन मने ला सुन। अच्छा, हाँ, हाँ। हाँ, अब ले सुन। अरे माटी के मटकुलिया बना ले मोर भैया। वाह भैया, वाह, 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 वाह। अउ बिना ढेठी के गाय जी। गाय जी। हाँ। अरे 21 दिन ले पूजा करे मोर भैया। मोर भैया। बोरसी भलई का बियाई। त्रिदेव! ओए! ते का बात बोल देस भाई? बने बात लेकिन। मुंह से निकले हुए जबान हाँ। और तीर से निकले हुए कमान कभी वापस नहीं आए भैया। नहीं है भैया। ते ऐसे बात बोले, हाँ। ते तो मोर मार खवा देबे भाई। ऐसे भैया? हाँ, ये काय बोले ते तुरपुटांग बोल दे। ऐसे? मैं नहीं समझा, फिर से समझा। ये बात को समझ नहीं है भैया। नहीं समझा भाई। ये बात ला नान नान लइका मन घलोक जानथे भैया। हैं? नान नान लइका मन घलोक जानथे। मैं नहीं जाने भाई, लेकिन। लेकिन सुन। हाँ, हाँ। अरे माटी के मटकुलिया बना ले मोर भैया। हाँ, हाँ। अरे माटी के गोरसी, गोरसी गा। वाह, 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 गोरसी जी। हाँ। अच्छा, हाँ। अउ बिना ढेठी के गाय। यही आफत है मोर बर। नी जाने। नी जाने भाई। कुकरी के ढेठी देखे हस? अरे राम, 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 बड़ा जोरदार जाने से। हाँ, बिना ढेठी के गाय जी। हाँ, हाँ। अरे एक ही दिन ले कुकरी सेवा करथे अउ सेथे कुकरी के अंडा। हाँ, हाँ, हाँ। खसखस ले गोरसी भर ला, ई का बियाए। वाह, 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 बहुत जोरदार बात बताए ते त्रिदेव। आज मैं जान डरे हंव। हाँ, हाँ, हाँ। ए, मैं नइ जानत रहेंव कुकरी अइसन हे कहिके, वास्तविक में भइया, हाँ, हाँ। सबके, हाँ। सब दूध पियाथे, लेकिन कुकरी अइसे हे, 21 दिन ले सेथे, तहन अपन लइका ल चारा खवाथे। चारा खवाथे। ते बहुत बड़ ज्ञानिक बन गेस लगथे मोला आजकल। वाह, त नानमुन अंडू पंडू आदि समझथस जी। अइसे? हाँ। त कुछ भजन सुना दे भाई। हाँ, हाँ, हाँ। भजन सुना दे। अउ सुनबे? हाँ, हाँ। ले सुन त। ले सुना दे। अरे एक ही गांव में दू झन भइया। हाँ, कई झन हे, कई झन हे। हाँ, केवल दू झन भइया। हाँ। अउ दोनों के एक ही नाम गा। रहिथे गांव में कई झन के रहिथे। हाँ, दोनों के एक ठन नाम भइया। हाँ भइया। अउ दोनों मिल के लइका होय मोर भइया। अउ गाँव ला छोड़ भाग जा। हाँ? कहीं लोग लइका के डर में गाँव छोड़ के भागही। बड़ा विचित्र आदमी हे। यहू नइ जाने जी। नइ जाने भाई। सुन। हाँ, हाँ। अरे एक ही गाँव में दू झन मोर भइया। ये सही हे। हे नहीं? हाँ। अउ दोनों के एके नाम जी। यहू सही हे। सुतई दू ठन रथे, नइ रहे मोर भइया। रथे भाई। रथे नहीं? हाँ। ओ सुतई में जी परथे त नइ परे मोर भइया? परथे भइया। जी ह परथे तहने जी ह सुतई छोड़ के रेंग देथे। वाह, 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 सही बात हे भाई। एक दिन देखबे सुतई। हाँ। एक दिन देखबे सुतई। सुतई। वाह, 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 धन्यवाद हे भइया। दोनों के एके नाम। हाँ। हे नहीं? त मोर कुछ भजन सुना दे भाई, अच्छा अच्छा बात सुना। हाँ। चल भइया, ये भवसागर, ये गंगा में तर जथन भइया। हाँ, हाँ। ये मौका हमला अइसे करमतरा बस्ती मौका मिले भइया। हाँ भइया। अइसन मौका ये तीर तार में कभू नइ मिले। नइ मिले भाई। ये पहली बार मौका हमला मिले भइया। हाँ भइया। चल ये भवसागर में तर जथन भइया। हाँ, हाँ। चल। मैं सुनाहूँ, ते सुनाबे। हैं? मैं सुनाहूँ, ते सुनाबे। ये सुनाबे। मैं सुनाहूँ का? सुना। हूँ, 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 हूँ कथे तो। हूँ, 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 हूँ नइ कहय। त कइसे कथे गा? मैं सुनाहूँ, ते सुन। सुना। अगा हाय गा छत्तीसगढ़िया। गढ़िया। हाय गा छत्तीसगढ़िया। हाय गा छत्तीसगढ़िया। वाह, वाह भइया, सही बात हे भइया। तोर बोली लागे बड़ मिठास गा छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मिठास गा छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मिठास गा छत्तीसगढ़िया। अरे छत्तीसगढ़िया, अरे छत्तीसगढ़िया, अरे छत्तीसगढ़िया, अरे छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मिठास रे छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मिठास रे छत्तीसगढ़िया। तन तोर करिया हे, मन तोर पंडरा गा। तन तोर करिया हे, मन तोर पंडरा गा। तन तोर करिया हे, मन तोर पंडरा गा। कोनो तोर कहूँ तेला, कोनो ला झन कह गा। कहूँ तेला मुँह ऊपर, कहूँ ला झन कह गा। कहूँ तेला मुँह ऊपर, कोनो ला झन कह गा। कहूँ तेला मुँह ऊपर, नित कोनो ला झन कह गा। पीछू सामने में नहीं बोलना है। हाँ भैया। जेला अगर पावर है तो आगू में बोल। आगू में बोल। त कहूँ तेला मुँह ऊपर, अउ पाछू में झन कह गा। कह गा। अरे प्रेम ला, प्रेम ला माने कबीरदास रे छत्तीसगढ़िया। प्रेम ला माने कबीरदास रे छत्तीसगढ़िया। प्रेम ला माने कबीरदास रे छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मिठास रे छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मिठास रे छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मिठास रे छत्तीसगढ़िया। त्रिदेव। ओ भैया। हमर घर सियानी ल देखे हस जी? हमर घर सियानी ल देखे हस का? तुंहर घर भौजी के गा? हाँ, हाँ भाई। गो। हाँ, हाँ। बिहनचे कन में आवत रहेंव भैया। हाँ, हाँ। त ओला तरिया डहन जात देखे रहेंव। अरे, हाँ? मैं खेत डहन गे रहेंव, घर में कपाट लगे हे। अइसे का? ओला अगर मैं पहुँचाबे, जल्दी बलाबे भैया। ते सकरी में कपाट लगे हे। अरे, कपाट में सकरी लगे हे भैया। अइसे कहा, मने भौजी बला के लाहूँ। हाँ, बला के ला दे भाई। मने तो नौकरी करते रहा। अरे, गांव में कोई बात ला कोई माने लगथे त्रिदेव। चाहूँ, चाहूँ तब। हाँ। है नहीं? हाँ। बलावंव? बला के ला ले। भौजी ला? हाँ। हाँ। ले आबे ओ भौजी। आ। ही। आ, आ, आ। ओ डहन नी दिखे रे। मोला नी दिखे। वहू डहन नहीं है भाई। या डहन है रे, दे रात। या। लहरा ले, लहरा ले। हरे राम राम। काकर घर के बहू ये, काकर घर के बेटी ये, यहाँ 12 बजे रात कन यहाँ गली गली बकबिक बकबिक करत हे। एला पूछ ले लाओ। या, ते कोन गांव रहिथस बाई? आय, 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 ते मोला किही गा। बाँच गे रे। आई? आई, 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 आई। अरे, सबो अंगठी खोसा जातिस भुलकन ता। बाँच गे रेंग देन ते। आई, तै मोला पूछे गा? हाँ, तोला पूछे, तोला, तोला। सुनत हस भैया? हाँ, बता दे। मैं इही गांव की हाँ। सरपंच गा की सरपंचिन हरों गा। आई वो हो, तुमन इही गांव सरपंचिन हो ना? आई हाँ। गो, तुमन करमतरा को वो? आई हो गा। सहीच में? सुनत हस? बाबू हो। सुनत हस गा? तुमन कोन गा? मोर ससुरार ही गा। अच्छा, करमतरा तोर ससुरार हे। अउ बुचा टोला सुरिया के रहाई ते ना, हाँ, हाँ। मोर मइके गा। ओहो, त ते मतलब बुज्जा टोला के हरस ते हा। काकी? ते हा बुज्जा टोला के हरस नहीं। टार गा रंग रंग के कथस। तब? बुचा टोला। अच्छा, बुचा टोला। हव गा, हव। ओहो, ये हा बुचा टोला के ददा हो, अउ मैं ह ना अपन दाई ददा का। आई? सुनत हस गा? ओए। आई? कइसे झपाय पड़थस गा? या, मैं कहाँ झपात हूँ? ते मटमिट, मटमिट, जगजिग, जगजिग, बक। आई? सुनत हस गा? हाँ, सुना ना। तैं कथस कहाँ जात हस, कहाँ आत हस कहिके। हाँ, हाँ। ये मंदिर में हाँ। पूजा करे बर जावत हूँ गा। ओहो, तुमन मंदिर में पुजारी हो? आई हाँ। तो दाढ़ी में छानी है। कइसे गोठियाथस गा? कोई डाढ़िस मेसा वाले ह नइ करे पूजा ला गा। काबर? ई माई लोगन मन ह घला पूजा ला करथे गा। काबर, बहुत ठन मंदिर में देखे हंव। हाँ। पुजारी मन के बड़े-बड़े दाढ़ी, हाँ, बड़े-बड़े चिलम माड़े रहिथे। हव गा, ओ साधु संत हरे गा, बड़े-बड़े दाढ़ी अउ मेसा रथे ओ हरे गा। अच्छा, त ते मंदिर के पूजा करे ल जाथस? अई हव गा। अइसे का? अरे हम मन तर देतेन, तोरे संग चल देतेन, ते लेगबे वो? अई, ते ये लेगे के बात ल करथस भइया। हाँ। ये तो बढ़िया के बात हे गा। हाँ। सुनथस गा। हाँ। इही ल केहे हे, हाँ। बड़ी भाग्य मानुष तन चोला। चोला, वाह, वाह। सुर रूप तब ग्रंथन गावा कथे गा। हाँ। ई मनुष तन चोला ह गा, हाँ। बार बार नइ आय कथे गा। हाँ, हाँ। सुनत हस? हाँ। ई मंदिर में मैं पूजा करे ल जात हूँ। हाँ। साथ में तहूँ मन चल दे, पूजा करके साथ में आ जाहू गा। अइसे? अई। बढ़िया बात हे बहिनी। मैं भइया हवे, वहू ले एक भाखा पूछ लेथंव। अई हव गा। ओकर का विचार हे? हाँ। ओकर भक्ति भजन में मन लगथे त नइ लगे? हव गा। पूछ लेथंव ना भाई। हव भइया। हाँ। ए, भौजी। अरे, आदमी ला देख के बोल रे। अरे, मैं का जानों जी तोला आदमी कहिके, मैं तोला मइनसे कहाथंव। अइसे? हाँ। हाँ। अरे, हाँ। हमर गांव में कोन हे जानथस? हाँ, हाँ। घर में? हाँ, हाँ। आय? सरपंचिन कहाथस? हाँ। हाँ, हाँ। वो मंदिर जात पूजा करे बर। हाँ, हाँ। हे नहीं? हाँ, हाँ। बाबू, हाँ। मैं मंदिर में पूजा कर लूहूँ। अच्छा। तब मैं घर में आहूँ त तोर भइया बर चाहा पानी बनाहूँ कथे। अच्छा, हाँ, ठीक। हे नहीं? हाँ, हाँ। अउ जइसने भौजी तइसने भइया। हाँ, हाँ। महा कंजूस तो वाह। हाँ, हाँ। अरे अतका दिन होगे तोर घर आथों। हाँ, हाँ। अरे चाहा एक लोटा पानी बर भी नइ हे यार। हाँ, हाँ। लेकिन सरपंचिन मंदिर चल कहात मैं सुनत रहे हंव। हाँ, हाँ। त चल ओकर सन मंदिर चल रे। जाबो। जा, त चाहा पानी छोड़। जाबो। हाँ, हाँ। मंदिर में जाबो, तरबो। हाँ, हाँ। नहीं डूब ले ते मरबे। बने बने पूजा कर। अरे अभी जानथस का कहत हे? का कहत हे? एक लोटा जल, हाँ। सब समस्या के हल कहत हे, त मोला बुड़बे के मरबे कथस? ओ, एक लोटा जल। अउ सब समस्या के हल भाई। हल। चल, इही माता राम सन हमू मन जाबो मंदिर, अइसे? हमू मन तर जाबो। तर जाबो। चल। चल भइया। अई चलो गा। हाँ, चलो। अई बिपति हरा हरे, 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 हरे। हरि बोल। बंदी न छोड़ो, बंदी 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 छोड़। हरे। बिपति हरो हरि मोर बंदी ना छोड़ो। अई बिपति हरो हरि मोर। जय हो। हरि बोल। अई बंदी ना छोड़ो, बंदी छोड़। बंदी छोड़। तुम्हारी छोड़ के अर्जी। तुम्हारी छोड़ के अर्जी कोनो नहीं ना। बिपति हरो हरि मोर, बंदी ना छोड़ो, बंदी छोड़। तोहर छोड़ के हमके कोनो नहीं ना। तोहर छोड़ के हमके कोनो नहीं ना। बती हरो हरि मोर। वाह, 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 वाह। ऐ बंदी ना छोड़ो, बंदी छोड़। तोला छोड़ के प्रभु जी, कोनो नहीं हे। तोला छोड़ के प्रभु जी, कोनो नहीं हे। कृपा के हरो हरि मोर, बंदी ना छोड़ो बंदी छोड़। तोला छोड़ के प्रभु जी, कोनो नहीं हे। तोला छोड़ पते हरो हरि मोर, बंधे ला छोड़ो बंदी छोड़।